डॉक्टर साहब नमस्कार। नमस्कार नमस्कार, बैठा बैठा बैठा। डॉक्टर साहब का भइल बा तुहके? अरे हमरे फांसी भइल बा। फांसी भइल बा? फांसी भइल बा। ए अभागा, फांसी नहीं खांसी। हाँ, उहे खाता तनी। उल्टा सांस ला बच्चा। एक मिनट हाँ, खूब खूब से सांस ला। दवाई तो दे देता नहीं, हाँ, डॉक्टर साहब। लेकिन दवाई टाइम से खइयो, ठीक बा? हाँ। ला चार चार कलर का दवाई बा। अच्छा ठीक। आई एक एक गोली एमे से रोज खई ह। हाँ। आई एठो सिरप बा। आई एगो सिरप बा। ई सिरप पी ली है एक एक ढक्कन। अच्छा ठीक बा डॉक्टर साहब, पैसा बाद ले दे। अच्छा जा भाई, दी है बादे में दी है जा। हमारे घर गड़िया खजुहट भइल बा। घर गड़िया खजुहट हो गई बा। खोल के दिखाई कि अरे नहीं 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 नहीं, खोल के मत दिखाओ, हम दवाई दे देंगे। दवाई दे दे। अच्छा अब एक बात बताओ, पैसा वाला दवाई चाहिए कि फ्री का दवाई चाहिए? अब बिना पैसा वाला दवाई बतला देम न तो अच्छा रही। बिना पैसा वाला दवाई? हाँ एक काम करो, इंटरव्यूअर पहले बाड़ा, हाँ इंटरव्यूअर पहले बाड़ा ना। कहीं तरकुल का पेड़ देखले बाड़ा? बा बाबा हमरे दुवरिया के बगल में दुअरवे पर बाड़े, हाँ। तब तक और कामे बन गई। बता। जब दोपहरिया होई, हाँ सारा कपड़ा उतार दिया, हाँ मतलब कच्छा उच्छा सब निकाल दिया। हाँ आ एक बार तरकुलवा पर चढ़ के जइह, हाँ एक बार घीसत वही तरह उतर जइह। हाँ। तुहार खजुली हमेशा हमेशा करती खत्म हो जाई, एकदम बंद हो जाई, कभी अइबे नहीं करी। हाँ? हाँ अरे भगजो डॉक्टर बा, हमारा सब चूतरा छिला जाई। छिला जाई हमार। जितना आवताना कुल सब फ्रीए में ले जाता, दू थप्पड़ मार के गई।